कांड ना मैं देखूंगा। मेरी चा कोन बणन दी ना गैस पे, आग लाऊंगा सारे ढूंढ के। कदे नू सोचते हो, जब ना बस लेने दूं तो जम्मा भी। अच्छा, ये तेरी कमाई का सै के? मेरी कमाई का है टोपिया। रै रांडे, यो के करया है तने? सही करया सै। अर जब तने इतना ही शौक सै ना चा पीण का, तो अपने भांडे न्यारे खरीद ले। नू बता, यो किसकी कमाई का है टोपिया फिर? मैं बता दी ना, मेरे बाप का तो लेके आई थी, फालतू नहीं। अरे माँ, अच्छा? के बात हो रही सै? सही हो रही है बात। इसने क्यों ना पूछा, वो उड़ै लड़ना है, के करण लाग रहा है यो? तो फिर तुम इस उम्र में लड़ते अच्छे लागो के? तन्ने ना बेरा बेटी, यो किसा सै। एक बार की चा पी ओड़ के तो डोबरे मंजे कोनी सै, और दोबारा फिर चढ़ा के बैठ गए पतीला ने। मैं तो नू ए पीऊंगा, कर ले मेरा, के करेगी तू? रे बेहूदी रांड, इब तो चूल्हे पे बनाऊं था मैं। तन्ने ना थाप रखे गोसे, मेरे थापेड़े सै, ऐसा मर्द सै ना तो गोसे थाप अर फिर बाहर। रै रांड, खा गई रे सब किमे। बड़े, क्या खा गई तेरा, क्या खा? अरे थारे के था, सब किमे तो मेरे घर तै बण्या है। मैं नू कहूं सूं, गैस मेरा ल्याएड़ा और घर का सामान मेरा ल्याएड़ा और नंगड़ तेरा था के नहाण खाण ने? मेरे तो सब किमे था। अर तेरे बाप की टांग टूटी ने, जब वो सारे पीसे मन्ने लाए थे, मैं ल्याया था ठीक करा के, के था नंगो थारे? अरे 300 रुपये लगा के ने तन्ने वे भी गिरा दिए। अरे बेशरम आदमी, खत्म तो। 300 कोन थे, 3000 थे। तेरा टटुआ दाब दूंगा रांड मैं इब्बे। मैं नू, ठीक है? रहण दे, 3000 का नाम ना लेवे, झूठा सिर ना लगावे मेरे बाप का। अच्छा, बैंक में तै ल्याया था कढवा के। ओ बाबू, ठीक है। ओ बाबू, कम से कम तू तो शर्म कर ले। यो शर्म है, यो शर्म कर लेगा। हाँ, बालक कोनी रह रहे थम, बड़े बड़े हो रहे हो, बहू आ रही थारे। मैं नू कहूं सूं, मेरी सुन ले एक बार। ए महीना होया था मन्ने आई ने, जिदे दिल्ली चाल गया था यो खत्म आदमी। छोड़ के अपने, मैं नू कहूं पाड़ दूंगा खोपरा। तू खोपरा पाड़ तू मेरा, हाँ। मैं देखूं तने। बेहूदी रांडे। तू बेहूदा, तेरा खानदान बेहूदा। अरे इसके भैया के टिकड़े, उनके कढे होए लत्ते धोया करती मैं। धोया करती। थारे बराबर के बालक हो रे और थारा गाम तमाशे देखण लाग रहा, क्या सोचेगा? यो खे मन्ने राख्या सै, हाँ, तो मैं हंडर सारा ढकना में चून घाल ले। तू आड़ै ये क्या करण है, पहला नू बता। आओ बाबू। अब खत्म है, तुर्रा बांध के क्यों गया था? तेरी इसी तीसी होती। जब कोई बात कोन्या, या ना मानती तो बाबू तू ही मान जा, हाथ जुड़वा लो। बेटी, मैं घर तै चुपचाप आके अपनी आड़ै चा बनाऊं था। आड़ै या रांड के करण आई? नू पूछो इसने। ठीक है। क्यों बना लेंदी? इसने थाप रखे गोसे। अरे फाके धरूंगी, मैं ले आई थी सारे। मैं बनवाऊंगी तने। प्याऊंगी तने। इसको कोने लठ लिया। हाँ। मैं नू कहूं, चाप जाऊंगी। चाप जाएगी तू। बिक जा रांडा, ना चाहिए आड़ै। मैं नू कहूं, पी काटूंगा। एक बार फोड़ के खेल खत्म कर दे बाबू, रोज के रोज तमाशा था तो। ते बेटी आई के करण ने आड़ै के घेर में? मैं देखूंगा रांड ने, ठंडाएगी चा और बनाऊंगा इब। मैं देखूंगा। जी लिकड़ा जमा तो। जी तो इनका लिकड़ जाएगा। आज फिर तमाशा कर रख्या था, समझा कोन सकदा के? मन्ने के नू कह रखी इन तक, अक तामे रोज डंडा बजाया करो। और माँ तड़कै न म्हारे ऊपर आ जाएगा, कह दोगे घरां तो तामे रहण लाग रही हो, छुटवा कोन सकदी के, सब दिन न्यू सींग रखेंगे। एक बात बताऊं तने, इनके बीच में ना बड़्या करो। अच्छा, सिर फुटण दे इनके। कित्ते कोनी सिर फुड़वांदे ये, जे न्यू फुट्टर नहीं इनके, ताम नहीं पावे कोनी रे, कद्दे के मर ले रे। अच्छा, तने बेरा है के, बाबू तो ईंट ठा रहा था और माँ गोसे ठा रही थी। जे ईंट माँ के सिर में लाग जांदी तो खुल जांदा ना सिर। कित्ते कोनी खुलदा। देख ले, सारी हाण नी न्यू कहे जागा कित्ते कोनी, तू चाहवे नहीं हुआ के इनके सिर फूट जाए, समझा भी सके है, म्हारी तो मानते कोनी। म्हारी मानना है? क्यों, ताम उसके बेटे कोनी? तो बेटे सां तो फिर के बात होगी? थारा है पाछे म्हारा बिच्चा पड़्या सै, नहीं तो आपकी लड़ाई में हम पिट्या करदे मैं। अच्छा, पहले भी न्यू लड़्या करदे के ये? मैं तो न्यू सोचूं इब्बे लड़न लाग गए हैं। अड़ोसी पड़ोसी देखे नी तो भूंडे लागे, कह देगे देखिए बराबर के टाबर हो रहे हैं, बराबर की बहू आ रही है घर में, फिर भी देखिए किस तरह लड़े है। इसे शर्म आले होंदे ना तो इस तरह काम में कोन करे रे। खेत का लड़ाई झगड़ा क्यूकर उलझ रहा, नाका आला न्यू उलझ रहा है। माँ हाँ भर ले तो बाबू नाट जा है, और जब बाबू हाँ भर ले तो माँ नाट जा है। मन्ने तो पहली बार इसा परिवार देख्या है जिनकी आपस में कोनी बणदी। अर म्हारा काके ताऊ नी इस तरह मिलजुल के रहवै, न्यू ए कोनी बेरा पड़दा उरै घर बसै है कोनी, शांति है शांति। आड़ै कोनी रे शांति, आड़ै तो लक्ष्मण खड़्या बारणा का है, बांगड़ ले। इसी ए शांति होंदी ना, तन्नै बेरा पाट जे सारा। बता, तड़कै न औलाद होगी, वे भी ये लक्षण सीखेगी, वे भी आपस में सिर फोड़े करेंगे। हाँ तो के फायदा इनका? म्हां में सीख रहे रे, सात सां में सागी, कुणसा के विचार कोन मिलते? देख, ताम इसे लक्षण ना सीखियो, मेरे बस की बात कोनी। मैं तो इन्नै देख देख के दुखी हो रही हूँ। जे ताम भी न्यूए करण लाग गए नी, मैं तो न्यूए अधमौत मर जाऊंगी। इबे जिंदगी में बहुत कुछ देखणा है मन्नै। कड़ै सूं ए? ओड़े घेर में छोड़ के आई हूँ बाबू नै तो, अर माँ नै उरे घरां ले आई हूँ, बेरा नी पड़ोस में चली गई दिखे। मन्नै भी कोई काम था इनतै। रोटी तो खा जांदा। पाछै खाऊंगा। हे भगवान, बेरा नी इस घर का के होगा। बाबू, के करेगा? के करूंगा? रोटी पाऊंगा अर खाऊंगा। बाबू, किसे तमाशे करण लाग रहे हो? धर दे इसती। मैं तमाशे करूं हूं? तो और के? हैं? अर बात सुणे, किसनै पूछ के लिया यो आटा? तेरा पीसणा करेड़ा था, तेरा पीसेड़ा था? मन्नै पीस राख्या है। फालतू बोलण की जरूरत कोनी सै, पीसणा करके मैं गई थी, समझ गया? एक बात बताऊं माँ, घर नै है ना, घर नै बहू आ रही है दो, अकेले सांड कोन्या हो तामें, कुकर तामें छोड़ दो इस आदत नै। अरे सांड की बात कोन्या। तो? तन्नै बेटा सारी उम्र होगी देखती आणी, सै के यो किते काम का, सारी हाण नीचा दिखाण ते ही रही जा सै, बस मार द्यूं अर तोड़ द्यूं अर फोड़ द्यूं, ये सीखे सै और सीख्या के? बेटा, चाह बणाऊं था सवेरे, रांड नै गैस पर तै टोपिया फका दिया होंदा। आड़ै घेर में बणाऊं था, आड़ै घेर में बणाण दी नी, आड़ै आके टोपिया मार्या फका के, सारी चाह खिंडगी मेरी। फिर बाबू के अच्छी बात सै, मैं तो को माँ की मेर लेंदा ना अर को थारी मेर लेंदा ना, मैं तो हाथ जोड़ू हूँ, टिक जाओ। यो कोनी टिकै, मरे जागा यो, ये खेड्डू रखेगा फिर। देख ले, ये बोल है रांड के, मैं इसका सर में लठ मार दूंगा बेटा, इसका डॉक्टर भी टांके नहीं लाणिया पावैगा। मैं न्यू कहूं सूं, मेरे कानी तो लखा भी मत जाइए। माँ। 100 बार सोचिए, मेरे कानी लखाते है नी। रुक जाओ एक समझ गया? ताम नै एक बात लड़े ना पीसा। एक बात बताऊं बेटा, इन्हें ले जा मेरे धोरे तै, जान तै मार दूंगा। कड़ै जाएगी बाबू? बुड्ढा वारे जेल काटणी पड़ेगी। हाँ, हाँ, काट लेगा। आगे आगे ना पीछे पुळां नै, रंडा मलंगा सौदा हो रहा सै, कमांदे नहीं तो आवे जोर, घर में लेंदे नहीं आवे सामान, क्यों? डट जे रांडे, तू डट जे। डट रही सूं, 26 साल होगी डटी होड़ी ना, भाज के ना जा रही, तेरा बसा दिया, तेरा नाम। तू डट। बाबू, बाबू, मेरी बात। मानदी ए कोनी। माँ, एक बात बताऊं तन्नै। बकवास करा है। बाबू, एक बात, मैं तेरे धोरै आ गया बूझण खातर, इब मन्नै कोई गुनाह कर दिया के? हैं? हाँ। मन्नै और देख के, ताम तो मेरे सब तै बीच आळा ज्यादा वैसी तो हो। गुनाह कर दिया, क्यों मेर ले आयो, मेर लेण जोगा कोनी। माँ, तू कोनी बुलाई? ओए। मार। बाबू, बाबू। मार तू। माँ, एक बात बताऊं तन्नै, ये बहू झोले ठाऊंगी, अर यो ढूंढ उजड़ेगा, ताळा लगवाओगे अर फिर डट जाओगे। या लुआओगी, या लुआओगी। तो डट जा। माँ, तेरे ती माँ बुलाई कोन्या ना, या टंकी उरा दे दे, अर जा घरां। आड़ै के करण आई है तू? मेरा घेर है। मेरा घेर सै, मेरी भैंस, मैं तो 100 बार आऊंगी। यो तो सब बेगा माँ। हाँ, मन्नै ल्या राखी, कमा राखी है, मोल लिया था यो प्लाट। मत पैसे दे रखे, कोरे कोरे काढ के, ले लेना तू दो चार और। मेरा पट्टा है। नंगा घरां की। मैं मेरे खानदान ते जाण की कोई जरूरत कोनी ना, पाड़ दूंगी माणस। बिक जा तू, बिक जा तू। बाबू, देख तू बड्डा है। ओ भाई, ताई दमा को ना काढो मन्नै, बड्डा हूँ तो। या सांडणी छोड़ राखी, ताम इसनै किम्मे भी कोनी कहंदे। बाबू, एक बात बताऊं तन्नै, सांड तो सारे छूट रहे हैं, अर नहीं कोई भी कोनी छूट रहा। कहण तो लाग रहा था मेरी माँ नै भी। ठीक सै भी, कह राखी तो जा, मन्नै अपणे टिकड़े पो लेण दे। बाबू, किसी बात करण लाग रहा, मैं चंपा नै घालूंगा, दे जाएगी रोटी। अच्छा, मैं कुतड़्यां ज्यूं टिकड़े खाऊंगा मैं, इज्जत सै मेरी। तो बाबू। खो गया तामी, जा, बिक जा तू भी आड़े तै। अर रांड गई, अर आ ना जाइयो आड़े। अपणी पाऊंगा अर खाऊंगा दो रोटी। छलनी का भी बेरा रांड कड़ै आग ला के जा रही है। इतना जाम हो रहा है, किस तरह चलेगा बेबे? तो एक बार बटन दाब के देख, चलेगा, चलेगा कहती कोनी। ले, चल गया? ना, एक बार फिर डोरी काढ। हाँ, फोन कड़ै तेरा? के बात होगी? नीचे धरया फोन तै। अरे नीचे के करे वो? क्या फोन कर लिए? हाँ, तो फिर क्या है? इस कूलर कै लाग रही थी, गर्मी में क्यूकर मरूं? मिस्त्री तेरे पै बुलाया जाता कोन्या। इसकै के आग लग गई? मन्नै के बेरा, जाम होया पड़्या, हालता ए ना अगला। चलेगा कुकर, इसनै टिकण तो कोनी देंदे। अरे एक बात और है, इसमें खारा पाणी छोड़ोगे ना तो नुए खराब होगा यो। फिर एक ठुट्टी कै आग लगा दे ऊपर, टोकणी उठा के मेरे तै ना चढ़्या जा ऊपर पैड़ियां में के। पाणी पुणी की कोई दिक्कत कोनी ताऊ जी, ठीक करवा दियो इसनै। छात आळा पंखा तै किस तरह काम चलाओगी बेबे, गर्मी कितनी होण लाग रही। तो फोन या तै करूं था बुआ तेरे धोरै मैं, वो मिस्त्री ती कही थी, मैं नुए पूछूं था, मखा आ लिया कोनी आया है, अर ना आया तो मैं उसनै गेल्यां बिठा ल्याऊं रे। हाँ तो फिर क्या बात होगी, फोन नै के सारी हाण गेल गेल राखूं मैं? असल में दिमाग खराब तो तेरे माँ बाबू राखै है म्हारा। ये माँ बाबू बीच में खड़ता है कि? सही कह बेबे ताऊ जी, सब दिन तो उनका जूत बाज्या रहवै, के के ध्यान करां हम? तम थारा आला काम देख लिया करो, उनका जूत नुए बाजी जागा। अच्छा, न्यू क्यूकर देख ल्यां हम? सींगम सींग फंसाए खड़े रहे हैं, छुटवावां भी नी। छुटवा दिए। छुटवाए और के करां? दिया समझौता। ये आज समझौता था, और बड़े धींग हो रहे हो ना, शर्म तो नाम की चीज रहे कोन्या रही। अक बहू बेटे आले हो रहे हो, तो मैं हिसाब तै रह लो। जब तन्ने सारी बातां का बेरा है, फिर क्यां खातर बीच में पड़्या करे? हाँ, तो फिर के करूँ, तमाशा देखूँ खड़ी होकर? ए बेबे, मिस्त्री आवन तो ठीक करवा लिए, मैं तो जाऊँ नीचे, काम बतेरा है। ये पंखा में सोओगी ना, जब तन्ने ही बेरा पाट जाएगा। न्यू बेरा, सीजन का टाइम चल रहा है, अगले टाइम कोनी होंदा इतना। तो किसा माणस है तू? लोग अपनी लुगाइयां खातर एसी लगवावे हैं, तेरे पे कूलर के तार नहीं लगवाए जांदे। भगवान के आगे दोनों बखत हाथ जोड़्या कर तू, पूरा बढ़िया घर में आएगी, नहीं किसे झोपड़पट्टी में पावै ना, बेरा पाट जा तन्ने। थारे इस खड़दू खाने तै अच्छा झुप्पड़पट्टी ठीक सै। आपस में आड़े सर फड़वावेंगे अर हम छुटवावांगे, नाम म्हारा जागा, जेल हमने काटनी पड़ेगी फिर। बहुत अगाऊ बोलै है लुगाई, जम्मा ए कसूती। वो दुकान पर तो दोबारा जाके फिर लेके आणा पड़ेगा। अब आ गया तो। लिया पित्तर जा। लिया पित्तर जा। फोन ना ठा लिया कर। तड़के तो रोशनी भी आवेगी। एक के महीना होया सै तेरी रोशनी ना आई नै, गेलड़े महीना में आ रही थी। अरे भी वो सामण आ जाएगा, कित तै ल्याऊं मैं रोज के सूट? बेहूदी, कोई 16 माथे भी बोल लिया करे, वा नुए कोनी आंदी। तो के वा मींह बताण आवैगी, के करण आवै सै? मींह की कोनी बताण आंदी, वा उस आली छोरी मांगदी। फिर ठीक सै, मांगदी तो ब्याह देगी। ब्याह देगी, भाती कोन चालणा आप्यां नै। हमें क्यों जावांगे भाती, उसके मामे आवैंगे, वह भरेंगे भात। अच्छा, बाण तो मेरी ए है, मन्नै भी तो जाणा पड़ेगा। बाण तेरी सै ना, तो छोरी तो पहलड़ी की सै, तो वे आवैंगे भाती, तेरा के काम सै उड़ै? ले, देख रांड के उल्टे पाड़े पड़े है। अर मामा तो मैं भी लाग गया, अर छोरी न्यू कही है, भाई उन तै कम ना रहिए, कदे मेरी हलवाई करवा दे। कम ना रहिए, यो ढूंढ नाम करवा दे उसका, जिद होगी उसकी वाह वाह। रे बेहूदी रांडे, वा छोरी जमीन आड़े मेरे नाम करा के जा रही है, इतना हक उसका है, इतना मेरा है। तो छोरी की जामेड़ी का कोनी ब्याह, समझ गया? कड़ै सोण लाग रहा सै सपने में। दूसरी की सै वा, अर म्हारे के डंड मांगै सै, चाहे वो लाख घाल के जाओ, चाहे एक घाल के जाओ। मन को मड़ी कम बोल पड़े, जब वो लाख घालेंगे ना, तो मैं 1.5 लाख घालूंगा। तेरे घर तक कोनी ल्यांदा, कमा रख्या मन्नै। तन्नै बड़ी बुखारी भर राखी सै कमा कमा के नै। कदे घर नै पंजा टिक्या था के, कदे कित तै तिगना ठाया अर कदे कित तै तिगना ठाया। तिगना कुकर ठाई हांडे, तेरे बाप के तै ल्याया था कदे मैं? मैं न्यू कहूँ सूं, पट्टी धोती आला के तै। 1000 बारी समझा रख्या है, मेरे बाप तै मत जाया करे, मैं ठा के मार दूं किमे न किमे। तू डट जा माड़ी सी। मैं माड़ी सी नहीं, फालतू नहीं, मैं देख लिए फिर। फालतू ना तू किम्मे कोन करे, आड़ै मैं तन्नै ठा के इब गाड दूंगा। तू हाथ लगा के देख। ठीक है। तेरी माँ ने दूध पिया है तो। डट जा माड़ी सी। डट रही हूँ मैं तो। तू डट, मानना ही कोनी, ठीक, नाश करा के मानेगी, तन्नै मारूंगा। ठीक है। के बात है फूफा? बात है, यार रांड कोन टिक रही है। रांड कुकर पकड़ लिया मेरी बुआ का तन्नै? इसनै जान तै मारूंगा। तू हाथ ला के देख इबे। इबे ले। ठीक है। हाँ, एक पासा हो जे। रे तू डट जा छोरे, तू एक दिन का मेहमान है या टाइम ना ली। चाहे मैं एक दिन का मेहमान हूँ, चाहे 4 दिन का, मेरी बुआ का हाथ नहीं ला देगा इब काली। ले, जो यो थोबड़े पै तेरा चश्मा टिक रहा है ना, यो मेरे पीछे टिक रहा है, अर मेरे आगे कच्छी परणी सीखी थी तन्नै, मन्नै धमकी देगा तू। मन्नै तो जाम्या पाछै सीखी है, तू ऊपर तै सीख के आया होगा फूफा। घणा जबाड़ा ना मारै। जबाड़ा के मारै? सही कहण लाग रहा सै। के गलत कहण लाग रहा सै? इतना बोलण लाग रहा। मन को मड़ी कम बोल पड़। मैं तो न्यूए बोलूंगी। ठीक है ना? ये परे नै कर ले हाथ है, ठीक सै, लगा तू हाथ है। मानना ही कोनी, ठीक है। न्यू देख ले, छोरा किसका खड़्या सै, भतीजा है मेरा यो। अरे, अरे, दे, मेरे टुकड़े पड़ रहे हैं ये। मैं न्यू कहूँ तेरे टुकड़े हो गए, तेरा तेरा का तो पेट भरता है कोनी। अच्छा। तेरा पेट भर दिया है। अरे मन्नै भर दिया, जब तो ये आड़ती आगे। झूठे पहले मर जाया कर, तेरी बिल्ली भी कोन ठा के ले जाए उननै, समझ गया? बिल्ली बिल्ली पे कोनी उठूं मैं, कदे नहीं सोचदी। दुनिया का खा खा के बैठा सै। ए बुआ, दुनिया का। प्रदीप और गैल करूंगा बात, इन्हें मैं देखूंगा। हाँ, देखेगा, इब इसनै उड़ै ले जाएगा और कोर्ट में गेर देगा केस, और फिर मेरे पै तम पीसे लोगे। थारी या आदत है सदा। मान खातर कोन छोड़ रहा, क्यों रे? ले जाऊंगा, मारेगा तो। हाँ, इब नई स्कीम घड़ ली तमने। मैं न्यू कहूँ सूं, एक दिन धरती पर तै ऐसा जागा, तीन जहान तै। तू बिक जा, तन्ने खोऊंगा नहीं। मैं न्यू कहूं सूं चल्या जा उरे तै। बिक जा। तू लगा हाथ है। चल बुआ। लगा हाथ है। हम आदमी। एक स्कीम और बना ली रांड ने। स्कीम तन्ने। जान दिए। बेहुदा आदमी। पीसे लेण की, सदा पीसे मेरे टुकड़े में पड़े हैं। भाई सुमित, आपां तो समझा समझा छिक रहे हां। मामा ने तो खुले छोड़ रखे हैं। जोण सा बचेगा ना, वो अपनी जिंदगी जी लेगा, और जोण सा मर जाएगा, वो चल्या जाएगा। अच्छा। सुन ली भाई। मेरी बुआ ने मरवा दूं के मैं? तू यो कहना चाहो है के? और कमाल की बात कर, तेरी बुआ लागण री, म्हारा बाप कोनी के? अच्छा, तन्ने बाप दिख गया, तेरी माँ कोनी दिखदी, इसने मरवा दे तू। भाई, मैं तो को मरवांदा नहीं, मैं तो नू कहूँ सूं, ए माँ, तू भी टिक जा, और मेरा बाप का भी बतेरे हाथ जोड़ां हां, ना तो मेरी माँ घट भाई, और ना मेरा बाप, दोनों बराबर सैं। देख प्रदीप, मैं तो सीधी कहूँ हूँ, मेरी बुआ का किमे हो गया ना, तो तेरा बाप ने भी नहीं छोड़ देवां हमें, कदे न्यू सोचदा हो। देवर जी, किसी बात करो, हम के इन्ने न्यू कहवां तम गुड़ ल्यो, आप ही जूत बजाए रखे ये। घणी फालतू बकवास करण की तो जरूरत है कोन्या। तेरी बुआ के माथे में लगवा दे सीसीटीवी कैमरा, जो इसका मारा वो पकड़ में आ जा, म्हारा नहीं मांगता किम्मे। ले, वा उसके ऊपर का बोलै सै, वा उसके ऊपर का बोलै सै। अरे मैं तो थारी ए खातर ठीक कहण लाग रही हूँ भाई, बोले मेरी बाहण का बात सै, और उन तो डबल भरूंगा, कर्जवान कर जाएगा इनने, तारी जाऊंगी माड़स, हैं? एक बात बता दे माँ, म्हारी बुआ सै वा, उसके भाती हम नहीं जावांगे तो और कुण जागा? अच्छा, वा तेरी बुआ की छोरी है के सागी? इनने इतना कोनी बेरा, बस इनने तो बुआ का बेरा सै। अरे इसका बाप ने घर बसाण का बेरा हो तो इनने बेरा पाटे, ये घर उजाड़न पे चाल रहे भाई। हाँ तो फिर कोई बात कोनी माँ, इस घर ने तू ले आई होगी अड़े तक है, तो फिर इस घर ने आगे चल लेने दे, क्या खातर खूंटा काढे बैठी तू आड़े? ओहो, मैं तो ले आई और थम इसने दो डंग आगे और सरका लियो, बेरा पाट जाएगा तमने। तो डट जा, मैं न्यू कहूँ, बिना काम का खड़ दुखाना नहीं करया करें, बात ना मोख्या करें हैं। तू करण लाग रही है माँ उल्टी बात। ठीक सै, सारयां का थोड़ा थोड़ा सहयोग है, जब जाके यो घर उड़े तै लेके आड़े तै आया सै, तो अपने ऊपर लेण लाग रही सारी बातां ने। ये थम तो काल आई सो। अरे काल आई सो तो क्या बात होगी, तेरे बेटे तो तमने जाम राखे सै। अरे मेरे बाबू ने के किते किमे करया कोन्या, सब किमे तन्ने ही करया सै। मेरी बात सुन ले सुमित, ये दोनों सै एक से, ठीक सै। मेरा बाबू सुथरा राजी सलाह तै बोलण लाग जा, तो मेरी माँ सर के ऊपर का जा है, जब मेरी माँ ढंग तै बोले, तो मेरा बाबू सर के ऊपर का जा सै। मैं तो तमने सीधी न्यू कहूँ हूँ, मेरी बुआ का किमे हो गया ना, सारे जेल में पैर पीटोगे। एक बात तो है यार, तू तो बहुत घटिया आदमी। घटिया के है? तो और के मामे के कहवां हां भाई? के कहो तम? इनकी लोग लुगाई लड़ाई यार, हमने क्यों घसीटण लाग रहे हो? कोई बात कोन्या, तू करण लाग रहा है उल्टी बात। आराम ना जाते जेल जालते, तेरे पर जो बने वो कर लिए। बस ठीक। जेल में जाओगे ना जद बेरा पट जेगा, डरो कोन डरदे। देख लेंगे हम। अरे भाई, कोई दिक्कत कोनी, हम भी ना डरते तो फिर ठीक सै ना, बोल लियो अपनी बाप की मेहर में। तू एक बात तो सही। तू बालक कोन्या, बूढ़ी हो रही सै, शर्म आनी चाहिए तन्ने। तो बूढ़ी हो रही थी, मानना हो गया किमे कहना, हैं? अरे न्यू भी देख ले, कोई राह की बात करे सै। के कोन मानी माँ? किमे ना मानते, बता, के मान ली? तू मानना है? हाँ। तू मानना है? मान रखी है भाई मन्ने तो। न्यू बता भाई, ब्याह लिया ही ना उस दिन का जिक्रा करा है। माँ आई, गाड्डा में तै न्यू उतरी, फलाणा ने यो बोल्या, धिकड़ा ने यो बोल्या, उन बातां का कदे इलाज हो इसका के? अरे भाई, ठीक बोलण लाग रही सूं, इसके चाचे ताऊ इतने गड्ढे थे आड़े, उनके पापां के रोट में तो काली भी हो जाया करती, चूल्हा का के बैठी बैठी। और कोई गुण सैन कोनी इनका। उस बात का छेड़न का मतलब भी पैदा कोनी होंदा, सुख का दो रोटी खाती क्यों ना तू? ए माँ, जे थारी नी बणदी तो क्यों गोड्डा गोड्डा लगा के बैठ्या करो, अपना अपना काम कर लिया करो। या तो मैं लड़ाई कर करके डांट राख्या सै, अर जे एक दिन भी उल्टी हटगी ना, तो सब क्यांहे ने पटक लगा देगा। ये छोटी मोटी बात भाई हर घर में हो है, लेकिन कई तो सुधर जाए टेम ने देख के ना, और कई कोई ना सुधरदे। म्हारा घर में वो हालात बने रहे हैं कि टेम ने देख के नहीं सुधरेंगे, अपने जो हालात बना रखे नी थी उन्हें पर रखेंगे, क्योंकि बड़ी थी ना उसे दिन के ये कांड हो रहे हैं। इब हमने नहीं बेरा लग गया, चलग मेरी माँ का खोट सै क मेरा बाप का खोट सै। तेरा बाप का खोट सै, हाँ। माँ का तो जमा भी कोनी। हाँ, तो फिर अपनी माँ ने डाकण कौन बताओगा? ठीक सै तो। ए माँ, तू घेर में जाया ही ना कर, घर घर में रह लिया कर, उरे रोटी खा आराम तै रे। रहन दे, घेर में नहीं जाऊंगी ना, उसे दिन सब क्यांहे ने बेची पाओगा। जी तो कोन लागा लड़ाई करी बिना, सींग फंसाए बिना कोन। ठीक सै बुआ, तेरा जान की जरूरत कोनी, बेचण दे ना, बेरा पट जेगा, एक हो जाएंगे इनका भी। ठीक सै भाई, कर ले तू काम। चाय ये बात तने कह दी सै, पी रखे थारी गंगा जल। क्या तभी माँ, चाय बनाऊं मैं देवर? हाँ, रहन दे, दूध में पत्ती गेर के प्याण वाली तो। एक बात बताऊं तने कि मैं ये करा ना तो तू ना करण दी, ये विचार हम भाई देख ले। बेरा ही नहीं किसी की। रेखा है, ए बेबे। बेरा नी कित बड़ी रे हवा भी। हाँ। मैंने कहूँ थी वो छोटा सा कपड़ा कोन धरया था, मेरी सलवार का बेल्ट लाग जांदी, कमी आ रही है उसमें, कित है वो? मैं तो तेरी अलमारी में बड़ती कोना, पर हाँ, माँ जरूर हाथ मारे थी तेरी अलमारी में, उस तै बूझ ले जाके। हे भगवान, इस बुड्ढी का के कर ले, जे उसका हाथा चढ़ गया नी तो छालना ही बना लिया होगा। बेबे, मन्ने तो बेरा कोनी, छालणा बनाया है, सलवार में बेल्ट लाई सै, कुर्ता में जोड़या है। बाकी एक बार बूढ़ी तै बूझण में कोई दिक्कत कोन्या, बूझ लिए। अच्छा, उसके गेला माथा मारूंगी नी, इसतै आच्छा और कपड़ा जोड़ दूंगी, वा के काढ के देवेगी इब। माथा मारण तू ना माथा मारेगी, वा हंगे तै माथा मरवा लेगी। उसके गेला तो माथा मारे काम चालेगा। बेबे, शाम सवेरा सब दिन का इसके गेला तो माथा मारण का काम रह गया। न्यू किस तरह घर चाल लगे, न्यू बता दे। मेरा तो नी सवेरा खोपड़ा गरम होवे और शाम न्यू करदी करदी ए सो जाऊं मैं तो। बीपी हाई रहवे है, और न्यू कहा करे, जिस घर में 24 घंटा की कैस हो ना, उस घर में कदे बरकत नहीं होया करे। फिर कड़े बरकत है? है कोई आमदनी? हमारे घर में तो ये बुड्ढा ए बुड्ढी सैं, जिनने शिक्षा देणी चाहिए, उन तो हम बताण लाग रही हाँ, न्यू मत करो, न्यू मत करो, पर इनका समझ में कोनी आंदी। बेबे, तू फेर भी बड्डी है, कुछ समझाया कर इनने। ए बेबे, बड्डी ना कड़े जाणे ये, मैं न्यू कहूं बड्डी कहंदी हो तो पाछे ते गिरा गड़का देगी। उस दिन मेरा इस दिन सूट पाड़ दिया था, अपनी साब माँ की भकाई माँ के मैं कूट दी थी, फलाणा का गोड्डा मोड़न गई, जब उड़े तो गाल बकता लिया। पता पहले बातां का के मतलब सै बेबे? बात तो तू ठीक है, सारी याद रखे। कदी इसने कोई बहकावा तो नहीं है बुड्ढी ने? फिर याद रखे तो पाछली बातां का मतलब तो कोनी बनदा। इब जुकर चाल रहा उस बातां ने चालण क्यों ना देते? और न्यू है वो बाबू, मन्ने तेरा बाबू की टांग ठीक करवाई, तेरा भाई धोरे गए, उड़ा रोला माचा था, उड़ा लट्ठां तै बचा के ले आया। पता ये बात कर रही। ए बेबे, मैं तो भगवान का आगे हाथ जोड़ूं, अपने रिश्तेदारी ने इस घर तक काम ना पड़ जे। 50,000 रुपये लगाओगे नी तो भी गाओगे सारी उम्र। बेबे, मैं तो म्हारे आले ने आड़ै आण कोनी दूं, तू थारे आले ने देख लिए। अर जै घणी लांबी आ कैस चाली, कह तो बैठूंगी न्यारी, हैं, अर काढ़े तो झोला ठाकर अपनी चलती बनूंगी, अपने पै ना रहा जा इस कैस में। तो तू के सोचा, मैं इस घर में रहूंगी, मैं भी न्यारी हो जाऊंगी, मैं भी कोनी ओटूं इतनी कांस। कोई ना, टोह ले तू तेरी सलवार का लत्ता टोहवे थी, और ना तो बूझ ले बुड्ढी पे, मत फिर इसमें के पाओगा इब, उसे ना पूछूंगी, जे काढ़ के देवेगी कपड़ा तो ठीक है। ए माँ, वो कपड़ा देख्या के तने मेरी सलवार का जोड़ लेंदी? माँ ए, ए माँ, बता दे, मेरी सलवार पूरी हो जाएगी? के आग लगी, सोण दे। माँ, वा रेखा भी कहवे थी, वो कपड़ा तू काढ़ के ले आई है, बता दे नी। सुणा है के? अक खाना पर दोष रांड है। ये बहू ने एक जोटा हो गया, बोलती ना बतांदी क्या कोनी। के का था? अरे ओ खप्पर भरणी, ये नींद ना तोड़ ले, बहू ने एक जोटा हो गया, तेरे सर पे खड़ी, बोलती क्या कोनी? क्या? हाँ, बोल, किसने के बीमारी है? माँ, वो कपड़ा काढ़ के ले आई थी अलमारी तै, वो बता दे कित है? मैं क्या खातर काढ़ के ल्याऊं थी? माँ, वा रेखा कहण लाग रही, अलमारी में तू ए हाथ मारे थी, वो हेरा कपड़ा तने लिया हो तो बता दे। हाँ, ले राख्या है, और कोने देऊं। यो कौन सा मतलब है भी माँ? यो ए मतलब सै, और जै तने वो ए कपड़ा चाहिए है ना, तो चूल्हा लिप्या था और उस कुल्ली में पड़्या, जा ले ले। हाय माँ, तने शर्म कोनी आई? जमा छोटा टुकड़ा थोड़ी था वो, कुल्ली में गेर दिया तने, पूरी बेल्ट का रह रहा था, मैंने न्यू सोचा बाद में काटूंगी बेल्ट। देख ले, बेहूदी रांड, नुकसान आप करे है और फिर नाम मेरा लेवेगी, नुकसान करता फिरे है। मन्ने बेरा था, वो बेल्ट का है, क्या का सै, मैं सोची कोई लीर पड़ी होगी, और मन्ने चूल्हा लिपणा था, आप तो हाथ लगावा कोनी। अरे मन्ने तो बहू ने पूछ ले रे, अरे जुल्म हुआ था किमे? हाँ, डेढ़ बिलात की खातर खातर इन्ने पूछती हांडूंगी मैं। आए बता दे, दे दो कपड़ा, आए दे दो कपड़ा, है। ठीक है माँ, तने तो तेरा काम कर लिया, मन्ने और लिया के सीमनी पड़ेगी सलवार। फिर के काम का था वो? क्यों तो ले सुतनी कोनी वा? 500 रुपया का आ रहा सूट। हाँ, आ रहा। कोनी। तेरी चुंदड़ी पाड़ ले को। क्यों पाड़ ल्यूं मेरी चुंदड़ी? पाड़ ले तेरी चुंदड़ी। तने तो सारी हाण आडे काम करने भी माँ, और कहवे है तो सिर पर चढ़ेगी आगे ने। अब खानाबदोशनी, आडे काम कोनी है। मन्ने न्यू कही थी ना बारिश थी और चूल्हा लिपणा जरूरी था। वाह, तो बहू ने खानाबदोशनी बोल रहा है। तो और के है? खा के काट दूंगा। मैं न्यू मानती है कोनी। मैं न्यू कहूं घणे हाथ ना चलाया करे, और खड़ी खड़ी तमाशा के देखा उरे। बाबू क्यां ना लड़ो, रहण द्यो। रहण दे, सापां की माँ तू है तो सै। ही डट के। मैं न्यू कहूं तू बोल ना, बोल तू, ना बोल। फूड़, देख तो लेंदी, वो लाग रही टकरम टकरा, देखिए, क्या हाल करया है? कड़ै दाणे मांगती हांडे थी बरी माँ तू, कर दिया ना तन्ने 2500 का नाश। मन्ने क्यों 2500 का नाश कर दिया? मैं तो शुभ घड़ी पर जा रही थी। देख, उनकै छोरी हुई सै और चार चार लाडू बांटे सैं। उनकै तो छोरी हुई है, म्हारी तो छोरी मार दी तन्ने। मन्ने तेरे ते न्यू कही थी कि मैं ऊपर लत्ते धोण लाग रही हूँ। बार बार ऊपर नीचे नहीं आया जागा, वो घी धरया है, वो ताजा है। तो क्या तो उसने रसोई में फूक दे, के ड्रामी में घाल दे, हाथ कट्टा थे तेरे। मैं न्यू कहूँ फालतू बात ना करे, थारा काम से तो थामी करो, मेरा सिम रहा है यो काम है। तन्ने हलवे चूरमे बड़े भा जा, वे बड़े घी धर धर खा जा तू। मन्ने तो रोटी भी चोपड़ेड़ी भी ना मिलती, गिलड़ी में घी ए कोनी पावे असल तो थारे रोटी चोपड़न खातर है। गिलड़ी में तू देखे कोनी, तू तो सीधी ड्रामी में हाथ मारे से। फालतू बोलण की जरूरत कोनी, ठीक से। लोगां का खुशी होई थी, थारा तो भूंड ते ही होणा कोनी। समझ गई? बावली बात करण आ रही है, के बोलण आ रही है तू? देख तो ले, गाल में खड़ी है। गाल में तो और कित बोलूं? इन्हें शर्म कोनी आंदी, इन तो ये ताने मारने आया करें। लोगां का खुशी हो रही है तो म्हारे घर में तू काल मां क्यों करण लाग रही से? आड़े क्यों तू तार रही से? अच्छा, झूठा तार रही हूँ फिर मैं? तो झूठा तार रही है, तन्ने शर्म कोनी आंदी ये बात कहंदी होणी? अच्छा, शर्म भी मैं कर ल्यूं? हेलो, गड़बड़ी खागड़ी होगी, कद जामोगी, बुढ़ी होके। तो डटते तो थामे कोनी, औलाद जामगी, हम के करांगे? वे भी ये लक्षण सीखेगी। अच्छा, मैं कोन डटदी, मैं न्यू कहूँ शर्म कर ले किमे। शर्म तो बांदरी सी टिकाए कोनी। बुढ़ी ने शर्म ना आंदी, बुढ़ा का तो खामखा नाम लेवे है, सारी नाश की जड़ या ए से। फालतू बोलण की जरूरत ना से, इसमें बुढ़ा बीच में कित तै आ गया? बुढ़ा बीच में कोनी है, बुढ़ा तो बाहर है, बाहर से, बीच में तो तू है रे, सब क्या है क्या? तू इनको घणी कोनी बोलो के, हैं? समझा ले, मैं फोड़ दूंगी सारे। मैं इनको बुढ़ा मत ना जानिए मने। ना क्या कर देगी? मने न्यू मानते हो, तेरे दिन इज्जत कर ली है। हाँ, न्यू साननी सी हो रही हो खा खा के ना। तू मन ना को इधर बढ़िया खराब देनी पड़ेगी। मैं दिमाग इधर। ए बेबे, छोड़ दे नी। क्यों गल लाग गेड़ी के गल लाग रही है? मेरी घेटी के चिपती हो ना तमी, इब बुलाऊंगी मेरी भाभी ने और मेरा भाई ने और मेरे भतीजा ने। मेरा नाम क्यों लेण लाग रही है माँ? मन्ने तेरा हाथ भी लगाया है? मन्ने तो छुटवाई है, बल्कि नहीं तेरी गोबरी सी काट दे रही है। मैं न्यू कहूँ घणी स्याणी ना बना, काट दे रे गोबरी, ठीक से? अच्छा, यही बात है नी बेबे, शाबाश, कर दे काम। छुटवाऊंगी मैं भी नहीं। शर्म नाम की चीज ए कोन्या, बगाए हैं लाडू बेशर्म। तन्ने नाज का भी न्यू ज्ञान कोन्या, के ना पानी चना घेरा करें। ओ ज्ञानदार की पुड़िया, तो धर्म की माँ पे तो तू हाथ ठाण लाग रही है, तन्ने ही बेरा है के इज्जत का अर बेइज्जती का? माँ तू है इसे जोगी, जदे तो मेरे बाबू तेरे गेल पड़े रहे सब दिन। कोई बात कोनी, देख के छोड़ूंगी तमने। और थारी तो हिम्मत होगी इस बुढ़े के कारण है, उसने रह दे रखी से ना, तम लखा भी कोनी सको और मेरे का नहीं। तू काम कर ले, ठीक, अपने लक्षणा पट्टा है। काम तो थामी कर ल्यो। हम तो करने लाग रहे, तेरी तरियां थोड़ी जो हांडे जावां बाहर। फालतू नहीं, चलो दूंगी एक एक ना पकड़ के धरती में। ये सारे कट्टां के बेरा नी क्यूकर आग ला रखी से। ना तो ढंग से झाड़ा पेड़ी करी, ना कुछ और। ये कट्टा और था आड़े यूरिया का और बेरा नी। अरे ओ छतरी। के है बाबू? वा तेरी माँ जमा साननी छोड़ दी के? क्यों? क्यों के? ओ सतबीर की बहू अगर सतबीर का आगे नू कह के आई है, जा आगे तो थारा बारणा आगे जे नी, उसके नासां ने फोड़ दिए, हम ही उसका आगे ना पाछे। या बात हो रही है क्या इबे? किसकी नासां ने फोड़ दियो? कौन है बाबू? मेरियां ने फुड़वाओगे तामी, और दूसरा कौन खाओगा थारी माँ रे? देख बाबू, लोगों की ना सुण्या करे। मेरी माँ कद जाए उनका है। अरे क्यों कह क्या होगी? कह क्या आई है ने, जब भी अगले ने मेरे ती कही है, नहीं तो आज तक पहले उनने इसी कद्दे बात कोनी कही थी। कोई बात ना बाबू, तेरी बात बड्डी करूँ मैं तो, माँ ने भी कह देंगे। उसकी के छुट्टी हो रही है, अक वा न्यू कहंदी हांडेगी। इब तो छुट्टी हो रही है उसकी। मैं उस दिन भी कहूँ था तमने, अक मन्ने बैठ जाण दो न्यारा, मन्ने कोनी इस रांड की जरूरत है। बाबू, बचपन में कोना थामे, बुढ़ापा में आ रहे हो, किमे तो सोच लिया करो। ये थाम न्यारे बैठोगे ना, तो तड़के म्हारी औलाद के देखेगी, अर यो जो घर ना बहू रही, ये के सोचेंगी? मत ना इस घर के बारा बाट करो। अच्छा, मैं करूँ हूँ। ओ बाबू, कोई कोन करता, मैं करूँ। वाह, मन्ने कहूँ है, अक उल्टे काम करे बाबू, उल्टी चंडी चढ़ जे है, फलाण सदकड़ है। क्यों? तानू उस रांड ने कोनी कहंदे। कहने तो लाग रहे हाँ मैं, मामू तो छका रखे हैं दोनों ने। मन्ने छका दिए, मतलब मेरी नासां ने फुड़वा दो, ये पड़ोसियां पे और दूसरा पाना आळ्यां पे। बाबू किसी बात करण आ रहा है? तेरे ऊपर कोई हमला करेगा ना, तेरे ती कोई अच्छा भूंडा बोलेगा, तो कल इज्जत तो म्हारी भी जाएगी, हमने कौन बोलने देगा कल, बता? तो यार रांड ने या बात दिखदी कोनी। बाबू, दिखा तो साफ रे, समझदारी का फर्क से भी, गलत बात से घर की बात बाहर बताना। ले, वा तो नू तड़का सारी बात बताओगी और इस ढूंढ ना उजाड़ेगी। या बात मैं पक्की कहूँ हूँ। मैं मेरा वाला काम तो पाछे कर लूंगा, कोनी बनन दो तम किमे काम। खेत में जाना था, धाना में खाद कूद छिड़कना था, खेती तो करवाओगे ना, चाल भी करना चाहे के बूझूंगा कहीं ना। हाय माँ। तेरी माँ। हाँ। के रासा करवा रखे है ढूंढ में? मन्ने के करवा दिया? न्यू बता, सतबीर का गैर सतबीर की वो आग के कह के आई तू? सच्ची कह के आई हूँ, के झूठी कह के आई हूँ? देख ले। थारा पे फालतू जबाड़ा मारे बिना कोन्या रहा जांदा के? अरे इसमें फालतू की के थी? सारी तो गलती इसकी लिकड़ै थी। तन्ने के बेरा उस गलती का, अगले से किम्मे कह दो चाहे। अच्छा, न्यू कह दे किम्मे, कोई म्हारे बारे में कह दे ना किम्मे। भाई, देख ले, रांड मेरी नासां नै फुड़वा के राजी है। ले, बता, मैं फुड़वा के राजी सूं? बक बक थोड़ा बोल्या कर, समझ गया? तू डट जा, तन्ने तो सारा घर का भेद दे दिया, तन्ने तो बरकत कोनी होण दी ढूंढ में। कदे भी जो बरकत होई हो म्हारे ढूंढ में। तन्ने क्यों कही अक सतबीर की बहू पजामा पहरी हांडै सै गलियां में, सिलवार पहरनी छोड़ दी। फिर वो एड़ी बातें तो जिक्रे चल रहे हैं, मन्ने के उसका एकली का नाम लिया था, कईयां का नाम लेवां था उड़ै। बाबू, मन्ने एक बात बता दे, यो घरां झमेला तो सुधरणा में कोनी आण लगा, तम बाहर के अट्टे बट्टे क्यूकर हांड्या करो? तन्ने नाम लेना जरूरी किसे का? कोई चाहे किम्मे करदा हो। सारी उम्र गई तेरी ये बाट भिड़ांदी आणी। पहली तो कह देगा और फिर लुकदा हांडेगा। तेरी कोई जाड़ पे मुक्का मारने का कोनी मिल्या सै तन्ने। तू डट जा। बाबू। माँ। माँ, पाणी लेगी बड़ी। शर्म तो कोनी आंदी होगी, सारा दिन गाई पाता हो, कड़ै जा गई ना। क्या हो गया माँ के? भाई। ए माँ, ठीक सै, ठीक है? मारेगा ये दुश्मन। है, मारेगा। फिर तेरे पे भी कोनी टिक्या जांदा हमला करी बिना। अरे किसने के कर दिया? बाबू ने मारया। सच्ची तो कही थी, के झूठी कही थी? तेरी तो जुबान है ना, या निचली कोनी डटदी माँ। शर्म कोनी आंदी बुढ़ापा में। मन्ने तो फिरदा दिखा सबके। माँ ने ठा के भीतर गेर दे, पंखा चला दे रे। चाहणिया में गेरया, कट्टा रांद। बेबे, किसी बावली बात करे। सही कहण लागी, भीतर ना हो ले, मर लेंगे आप। ठा ले रे। तावा ने तो ना म्हारी भी खराब माटी करनी है और खुद नै मरना है। तेरे इन बोलां नै सूतरे कोनी राख सकदी। हाय हाय कर रही बे।